संगवारी हो, ये देखो, हमन ले हन झुनझुना बाबू बर। काली हमर गांव के पास सुखरी में मेला होइसे, मड़ई में। मड़ई होइसे वै, तो हमन ये झुनझुना ला ले हन बाबू बर, अउ बहुत से खिलौना ले हन बाबू बर, भांची मन। और मोला जाना है खैरागढ़ एग्जाम दिलाए बर कुछ चीज के, और वहाँ जात जात वहाँ एक यूट्यूबर हेवय प्रमिला यादव करके, आप मन तो जानते हो संगवारी हो, तो ओखर से भी मुलाकात करे बर सोचत हव। तो बहुत दिन के सोचत हो, तो वहाँ जाना होही तो वहाँ मुलाकात भी हो जही साथे साथ। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर आज के नया व्लॉग वीडियो में संगी हो। और अभी 12:30, 12:31 के टाइम होवत हे और अभी मैं अभी जस्ट नहा के आए हव और एकर बाद खाना खाहूँ मैं हा। और एती देख सकथो मोर सियान दाई, अइहा का रे? धनिया। धनिया ला टोरत हे धुन का करत हे तेला नइ जानव संगवारी हो। अउ ये दे का रे? मेथी। ये कुछ काम करत हे। फिर अभी ये मेर माँ ह ना कोटा के चाउर ला निमारत रहिस हे, धुन का करत रहिस हे, तेला नइ जानव। और अभी मैं ह ब्लॉग के शुरुआत करे हव और मैडम ला मांगत हव संगवारी हो खाना करके। अभी अइसे नहा के अउ ओ मोर सन नइ गवाए, ढारे होबे तेन दिन गवाए होही। नइ जानव मैं, परन खुद। मोर सन नइ गवाए। और संगवारी हो, ये है हमर भात, ये अपन थारी और ये अपन साग, कांदा हरे तइसे लगथे। तो अभी फिलहाल तो खाना खाथन मैं ह, और ये रहे मोर मम्मी, अम्मा, दाई। और मैं आगे हूँ अभी ये दे छत में, और यहाँ पास बाबू सो हेवय झुंडा में संगवारी हो, मस्त तरीका से देखा दो संगवारी हो आप मन ला। बाबू ला चैन ला निकालथन यहाँ से। चैन कोन डाहन हे बिग्गू? बुग्गू मेरा सोना, बिट्टू सोना। ये देखो संगवारी हो, ये अपन बाबू फिलहाल सोथे। अउ अभी हमन यहाँ पास खाबो खाना, चित्तू लाही ओखर बाद संगवारी हो, फिर मिलथो मैं आप मन के साथ। अभी तो देखो मोर बाबू ला, देखो जी, हमन हा भात साग ला सब पानी वानी धर के आगे छत में, और अभी बाबू ल धरे चित्तू। आज नवा, आज काबर नवा पहिने जी? मन लगिस आज नया पहिने के। तो अभी खाथन खाना, एखर दूसरइया हे, मोर ह पहलइया हे संगवारी हो। पहले संगवारी, आज मोर रोटी खाए के मन नहीं लगिस, त मैं आज रोटी नहीं बना रही हूँ। हौ। त मैं थोड़ा अलग चावल खाथों संगवारी, उखन के चावल दे, कमर चावल दे, मैं स्पेशल ब्रांडेड ब्रांड। बाबू कुरकुरे। अब मोला संगवारी हो, फिलहाल सर्दी खांसी बुखार टाइप से कुछ हल्का से हेवय, सर्दी ज़्यादा हेवय तो गला ह बैठ चुके हेवय और स्वाद भी नहीं लगत हे। तो बस खाथन अभी फिलहाल के लिए खाना। संगवारी हो, ये देखो, हमन ले हन झुनझुना बाबू बर। काली हमर गांव के पास सुखरी में मेला होइसे, मड़ई में। मड़ई होइसे वै, तो हमन ये झुनझुना ला ले हन बाबू बर, अउ बहुत से खिलौना ले हन बाबू बर, भांची मन बर। तो आप दोनों भांची बर ले हे गा। हमन दिखाबो आज ओखर खिलौना ला। ये गुनगुना ले ही ले हे मैडम। झुनझुना ले हन, ये देखा संगवारी हो, मस्त है। मैं यहाँ गदल ले रहे वही के। यही मंगाए रहिसे गा। अउ मैं काली के मेला में का का ले हन तेला देखो संगवारी हो, कल ले हमें टोपी ला बाबू बर। लोकल वाले। एकदम मस्त संगवारी हो, लोकल नहीं है, मस्त है, कैसे भी मोड़ लो, लेकिन एकदम मस्त लगत है। दिखा कैमरा में। भी बहुत अच्छा प्यारा लगा संगवारी, साइज बड़े है, मोर बाबू बहुत छोटे है, लेकिन एकदम अच्छा लगत है। साइज बड़े है, बाबू छोटे है। मैं ले ले संगवारी, देखो कितना प्यारा लगत, मस्त। अब दिखाथों संगवारी हो आप मन ला, ये हरे मोर छोटे भांची के गरम मोजा संगवारी, मस्त लगत है, कलर भी एकदम मस्त है, देखो बहुत प्यारा। ओखर तो मशीने के आवाज आत होही तोर प्यारा प्यारा वाले। ठीक है, सही है। और तीनों भाई बहन बर ले हन मैं चश्मा, मस्त लगत देखो। खिलौना खेलही मोर लइका मन मस्त तीनों कोई, जब तीनों भाई बहन एक साथ आही तब। जोर से बोले। और अब देखो संगवारी हो कार, बाबू के लिए कार ले ओखर दादी है स्पेशल, मस्त। एला अच्छा से रखो संगवारी हो, जब बाबू खेले के लायक का गाड़ी है? एक नंबर खेलाई। ये हरे पुलिस गाड़ी हरे संगवारी हो। अरे पुलिस गाड़ी। अरे देख पुलिस गाड़ी। देखा? देखो टाटा के। नो हरे। एक नंबर दिखा संगवारी हो, मस्त गियर वाला है संगवारी हो। जमीन में ऐसा करे, एक नंबर चलथे गाड़ी है। नो हरे, पुलिस गाड़ी है। और दिखाथों संगवारी हो आप मन ला। कैसे एक झोला ले हो का हो? हाँ। ये हरे हमार मिष्टी बड़े भांची के लिए सैंडल, बहुत अच्छा लगत है, गोल्डन कलर के संगवारी हो। दोनों भाई बहिनी बर मोजा ले हन संगवारी हो, अउ मिष्टी बर, ताकि बड़े हो गए हवय, ओकर से ओकर ले सैंडल ले हन संगवारी हो। चलिए अभी आही हमर कता पहिन के, पहिन के दुनिया चलथे तो। ओ, भारी कॉमेडी मत करी। ये हरे मोर बाबू के मोजा, गरम मोजा, देखो कितना मस्त लगा, प्यारा प्यारा छोटे से गुलाब के फूल भी लगे हे, कलर भी एकदम मस्त है संगवारी हो, एक नंबर दिखत। कैसे, लोकल वाला है क्या? लोकल में ओरिजिनल। अब ये हरे बाबू के डमरू वाला, डमरू वाला ही मोर बाबू है, मस्त खेली अभी। थोड़ा देर अभी ते सोए बजात बजात बोलता था, तब तो आवाज ही नहीं है, डमरू का आवाज बस आवत है। हाँ, डमरू का। तो ऐसा लगथे अब बोला। बाबू मन के शॉपिंग हो गई संगवारी, ज्यादा कुछ तो नहीं ले, बस अतने ही ले। अब मैं ले रहे हैं संगवारी कंगन, ये कितना प्यारा लगा संगवारी, कोई भी साड़ी में पहन सकता। सब साड़ी मैचिंग नहीं संगवारी, ताकि मल्टी कलर चश्मा कहाँ कर दे? तीन ठन ले रहे थे। मल्टी कलर के चश्मा तो दिखा चुके हैं। कहाँ दिखा था सब? अरे हरे माँ के साथी। चांदी के? चांदी के लोन संगवारी हो, बजरहा खड़ा हीरा है। नीरज कंपनी के हरे संगवारी हो, नीरज ओरिजिनल, एकदम मस्त है सोना खड़े का कहत रहे? बहुत टिकाऊ है संगवारी हो, ऐसे बोली से हम मन भी ले लगी कि ये टिके साथी देर तक से। देखो संगवारी, मोर ले नो है रखिया पाक, ऐसे ही कहा देते हो, देखो कैसे खात एकदम अकेला बैठ के। ये दे एक संगवारी एखर फेवरेट हरे, अउ एकदम मोर बर नहीं ले, अपन बर ले हे कहाथे, ये देख कैसे खात। तो अभी बनत हे रोटी अउ ये चित्तू बनात हे गोंती के साथ। गोंती देख तो एती ला। तो गोंती के साथ अभी रोटी बनात संगवारी मोर बर, मोर तबीयत खराब हे त सर्दी, बुखार, खांसी अउ दुनिया भर के बीमारी हो गए हे मोला। और अभी हमर घर सगई सेवय, हमर बबा के बहिनी हरे अउ दादी के साथ बैठे हुए हे, आगी तापत हे गोरसी में। और संगवारी हो, का कहिथे, काली बर आधा बनाए रहे हैं ब्लॉग, आज मतलब दूसरा दिन के ब्लॉग है। कल के कल डाल, आज के आज। तो दोनों एक साथ देखी। अभी तो 9 बज गए संगवारी हो, और अभी तक मैं तो दुकान भी नहीं गया हूँ, अभी दुकान जाहूँ, फिर देखथन आगे। और मोला जाना है खैरागढ़ एग्जाम दिलाए बर कुछ चीज के, और वहाँ जात जात, वहाँ एक यूट्यूबर है भाई प्रमीला यादव करके, आप मन तो जानते हो संगवारी हो, तो ओखर से भी मुलाकात करे बर सोचत हूँ। तो बहुत दिन के सोचत हो, तो वहाँ जाना होई तो वहाँ मुलाकात भी हो जही साथे साथ। तो फिर एला बोलत रहे बहुत दिन के जाते हैं ऐसे ही के, लेकिन ये मना कर दत रहिस हे। तो फिलहाल खैरागढ़ जात हूँ, तो वहाँ मुलाकात भी हो जही, तो मिलहूँ ओकर साथ। तो फिर बताहू आप मन कुछ गाइडलाइंस कमेंट करके संगवारी हो कुछ अउ। और चलो हमर ब्लॉग वीडियो हा थोकिन नहीं, बहुत बहुत थोकिन डाउन चलत हे, तो संगवारी हो सपोर्ट थोड़ा ज्यादा से करहू, है ना, ताकि ताकि हमरो उन्नति। चलो तो फिर फाइनली मैं जाता हूँ दुकान, और आजकल तो बस घर से दुकान, दुकान से घर चलत हे संगवारी हो। तो का दिखाबे ब्लॉग में जी, बस ऐसे ही चलत हे। अब जब भी बाहर जाए के मौका मिलही तो अच्छा से आप मन ला ब्लॉग देखे बर मिलही, अच्छा अच्छा व्यू देखे बर मिलही।